टंडोल हयार जे ॻोठ ख़ैर मोहम्मद जरवार जे रहवासियुनि मसमात बेवा हमीदा जरवार इमदाद अली शहनाज जरवारी ॿियनि टंडोल हयार प्रेस क्लब ते प्रेस कॉन्फ्रेंस कंदे चयो आहे त जरवार मोरी ते मुंहिंजे मुड़ुस ऐं संदसि भाइरनि जी ज़रई ज़मीन जे 5 एकड़ 17 घंटनि मां 20 घंटनि जॾहिं त मुंहिंजे मुड़ुस जे सोट जे ॿनीअ जे 3 एकड़नि ते बासर पारां ज़बरदस्ती माप कराए कब्ज़ो कयो आहे। हिननि जो त बासरनि पुलिस तपेदारी कोटार जी मिली भगत सां ज़बरदस्ती ॿिन्ही ते माप कराए बीठल फसल ते कब्ज़ो कयो आहे जॾहिं त असां ते कूड़ा केस दाख़िल कया विया आहिनि। हुननि आला अमलदारनि खे अपील कंदे चयो त वाक़िए जो नोटिस वठी असांजी ज़मीननि तां बासरनि जो कब्ज़ो ख़तमु कराए ज़मीन असांखे ॾियारी वञे। मूंखे माना मीडिया जे तरफ़ां माना मूंखे हेल्प खपे। मुंहिंजो नालो हमीदा जरवार, वेठल ॻोठ ख़ैर मोहम्मद जरवार। मुंहिंजे घर वारे जी माना पीउ जी बनी ज़ाती ज़मीन हुन में 5 भाइर हिसेदार हुआ। 5 भाइरनि खे तपेदार मूजिबि माना उन्हनि खे मिली मुख़्तियार मूजिबि असांखे खाता थी मिलिया आहिनि 5 एकड़ 17 गुंठा 5 भाइरनि खे। उन मां इमदाद अली जे मने बल्द रमज़ान जे पुट जी बनी मां खाते में ई 3 एकड़ बनी में कब्ज़ो कराए ज़बरदस्ती माना मुख़्तियार एसी साहब ऐं मुनीर मीर साहब जेको आहे तपेदार असांजे तपे जो उन बंदूकनि सां पुलिस वारा वठी आयो ज़बरदस्ती माना बनी ते 3 एकड़ ते किला लॻाए पोइ असांजे घरनि में पुलिस मोकिली वई। असां माइनि तां मार कुट कई वई आहे। उन खां पोइ मूंखे माना वार्निंग ॾिनी वई आहे त 20 गुंठा गुल मोहम्मद अला वसाए जे बनी मां 20 गुंठा असांखे खपनि। त बराए महिरबानी मुंहिंजो इहे पैगाम हर मीडिया ते हर अख़बार में पहुचायो वञे त असां सां इंसाफ़ कयो वञे ऐं जेको माई जो हक़ु मिले उहो बि असांखे इनकार न आहे। 5 ई भाउर उन खां हक़ु ॾींदा। 4 लिखिया वेठा आहिनि 5 कहिड़ो ॾोह कयो। उन में बि अब्दुल वाहिद आहे उन बनी जो हिसो कोन ॾिनो आहे। नेक मोहम्मद आहे 4 भाउर आहिनि हिसो कोन ॾिनो आहे। अली नवाज जा ॿार आहिनि उन्हनि हिसो कोन ॾिनो आहे। बाक़ी मार अची वई आहे हिकिड़ी गुल मोहम्मद जे ॿारनि ते हिकिड़ी मोहम्मद रमज़ान जे ॿारनि ते इमदाद ते। त बराए महिरबानी असां सां इंसाफ़ कयो वञे। मज़ीद ख़बरनि ऐं तफ़सीलात लाइ विज़िट कयो असांजी वेबसाइट www.awamiNewsHD.com ऐं ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।